रिकॉर्डिंग बाय माँ जानकी रिकॉर्डिंग स्टूडियो नागरा टोला खरीक बाजार। आगे चाय लगे लगन में बगोली गे छोरी गया पना तू यारवा के। आगे चाय लगे लगन में बगोली गे छोरी गया पना तू यारवा के। लागल में लाज गे गेले दूसरा साथ गे लागल में लाज तोरा यारवा के। आगे चाय लगे लगन में बगोली गे छोरी गया पना तू यारवा के। आगे चाय लगे लगन में बगोली गे छोरी गया पना तू यारवा के। आगे चाय लगे तोरा खातिर कैनारी हो माई बाप से बात गे करबो बियाह तोरा से देनारी हो यास गे। तोरा खातिर कैनारी हो माई बाप से बात गे करबो बियाह तोरा से देनारी हो यास गे। गेलियो में निशानी तोरा गोदी में खेलैता जइबे तोहर भतरा के। आगे चाय लगे लगन में बगोली गे छोरी गया पना तू यारवा के। आगे चाय लगे लगन में बगोली गे छोरी गया पना तू यारवा के। आगे चाय लगे तोरा हम मनैली हो दिल से भगवान गे छोरी के गेले हमरा कैले अपमान गे। तोरा हम मनैली हो दिल से भगवान गे छोरी के गेले हमरा कैले अपमान गे। राही कर विशाल की से ना कनाई छै गेला के काम तोहर पगली गे। आगे गेले त जोहे गे छवारी जीले तो कैसो तोरे यारवा के। आगे जाई बेटा जोगे साथ भतरी जीले तो कैसो तोरे यारवा के।